संगवारी हो, भाजी पूरा बन के हो गे रेडी। अब यहाँ पोचका ही नहीं किथन, लेकिन पूरा अउ दो तीन झन के कार्ड देना बाकी हे यार, कब जाबे ते कार्ड देना। चल ना जाबो। का बेटा? का हो गे? का? सामने खड़े हो ना बेटा। वाह, देख कथे हू, हाँ। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत हे आप मन के एक ठो नया वाला ब्लॉग में। संगवारी हो, कैसे हो आप मन? आशा करत हूँ आप मन एकदम स्वस्थ हो, मस्त हो। हमन तो एकदम चंगा भला हन। वो हावे। भले थोड़ा करिया हो गया। भले थोड़ा करिया हो गया हन, त का हो गे? सही में एकदम काला काला हो गए संगवारी हो। अभी तो शुरुआत हे नवरात्रि के 9 दिन में का हाल होही। नवरात्रि के 9 दिन पूरा नियम से रहेल पड़ही। ना साबुन, ना सोडा, ना क्रीम, ना पाउडर। मैं तो नहा धो सकता हूँ ना साबुन में। ते भी नहीं नहा सकस। ते कोई एकदम विश्व सुंदर हरस का? मैं रहस चाहे मत रहस, मैं नहीं भी रहूँ तब भी सोल नियम करेल पड़ही। अब बिना चप्पल के चले बर पड़ही तोला। जेकर घर में जंवारा बोआथे नहीं, ते मन ला ये सब नियम करेल पड़थे बोलथे। तो संगवारी हो, हमर घर ना, आप मन ला तो पता ही छे, हमर घर में जंवारा बोआथे कहिके। तो आज पूरा साफ सफाई करे हन अउ परसों चले जाबो गाँव, बोले तो शुक्रवार को चले जाबो। गाँव के घर में होथे, यहाँ नहीं। गाँव के घर में होथे, यहाँ नहीं होथे, फिर भी यहाँ ला भी थोड़ा साफ सफाई कर दे हन। हमन ह चले जाबो शुक्रवार को। अउ ए बेटा, ते मार खाबे ते पूरा मोती निकाल, देख चाबत हस, दे, दे। एक कन तीन हटा देते, काय हो जातिस? वो वाला साड़ी के मोती मन ला निकालत हे। वो दे सफेद वाला तो निकालत हे। तो संगवारी हो, इतना अति कर देथे ना मुक्कू ह, दिमाग खराब हो जाथे पूरा मोती मन ला निकाल निकाल के। तो संगवारी हो, लपर लपर बहुत बोल डरे मैं हा। अउ मैं ना आज साफ सफाई के मारे के बजे नहा खा, अभी खाना खा हैं? अभी खाना खा 5:30 बजे। खाना अभी खाओ संगवारी हो, वैसे ना 2-2:30 बजे नहाए हूँ मैं। अब यहाँ 3 बजे, 4 बजे नहाए, 3 बजे। अउ सैलून चल दे रही संगवारी हो यहाँ, काबर की नवरात्रि में तान बाल वाल नहीं कटा, इसे करके ना ये चले गए रहिसे। अब मैं भी जाहूँ सैलून, थोड़ा सेविंग वेविंग करा के आहूँ मैं भी, हाँ, काबर की नवरात्रि में नहीं करा रही थी, तेकर सेती मैं भी चल दूँ, है ना। इंसान के घर दुआर, एक ठो ब्लॉग में पूरा दुनिया भर ला देख डरत हव, पूरा घर दुआर ला। आप मन के ख्वाहिश भी रहिथे कि हमन होम टूर करान, घर ला दिखान करके। घर भी दिखाबे तो घर पहले घर के साफ सफाई करो बोलथव, चेहरा ल दिखाबे त कभी मूछा आथे त कभी दाढ़ी आथे, अइसे गीत किथव, त कभी करिया हो के किथव, त जइसने मनखे हन तइसने रहिबो संगवारी हो। अउ जइसे छानी वाला घर हे ओकर हिसाब से ना मैं अपन घर ला बहुत ठीक ठाक करके रखथव। अगर यकीन नहीं है तो कभी भी भूले भटके बिना बताए हमर घर में आ जाहू अउ देख लू। वो तो मैं सिलाई करथव करके पूरा मोर घर ऐसे फैले रथे, नहीं तो आधा तो ये सबसे ज्यादा ये फैलाथे, सबसे ज्यादा ये फैलाथे। देख कहाँ खुश रहे, ये एकर अड्डा हरे संगवारी हो। अउ ये दे लगे हे ना साड़ी मन में, ये दे मोती, ते मोला निकाल निकाल के खाथे, दे, दे। मुंह पूरा भरे, मुंह पूरा भरे हे। झांक के कैसे देखा, देख ना, देख ना कैसे झांका। जाओ। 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 अभी नहीं निकल संगवारी हो, काबर कि पूरा दिखत हूँ मैं तेकर सेती। तो हमर टाइम पास हे पूरा। अब संगवारी हो, टाइम हो गए खाना बनाए के, तो मैं बनात हूँ आज ना बोहार भाजी। अउ फर्स्ट टाइम बनाहूँ संगवारी हो, अउ फर्स्ट टाइम खाए भी हूँ मैं ह। कहाँ खाए रहे हूँ? माँ घर में खाए रहे हूँ अभी 2-3 दिन पहली। भाजी, आधा भाजी ओमन ले गे रिहिस, आधा भाजी मोला दे रिहिस, त मैं नहीं बना रहे, ओमन बना रहे रिहिस। तो वहाँ गे रहे ना, तो मैं थोड़ा से खाए रहे हूँ, एकदम अच्छा स्वादिष्ट लगे रिहिस। अउ आज भी खाए हूँ बोहार भाजी। अउ भैया ला के दिस हे, बगल वाले भैया हा मोर संगवारी बनाए रिहिस हे, त वो ला के दिस हे। अब मैं अपन घर में बनात हूँ, पहली बार बनाहूँ भाजी ला। ए दे उबाले हूँ संगवारी हो, काबर कि ना ये पत्ता थोड़ा बड़े बड़े हो गे रिहिस हे, ओकर वजह से ना माँ बोलिस हे बना, उबाल लेबे अच्छा से, तेकर बाद बनाबे। काबर कि माँ मन बनाए रहिस हे, थोड़ा से हे लगत रहिस हे, मतलब अच्छा से पके नहीं रहिस हे, बहुत पकाइस ओकर बाद भी। तो मोला बोलिस उबाल लेबे तेकर बाद बनाबे करके, तो मैं उबाले हूँ, गैस चालू कर दे, मैं दे उबाल के रख दे हूँ। अब कढ़ाई भी मढ़ा दे हूँ। का गिरिस? का गिरिस? कुछ नहीं, दर्पण। तो संगवारी, वो मोबाइल के हेल्प लाइट ला बंद कर देना, स्क्रीन लाइट ला। तो संगवारी हो, ओमा बोले जाथे कि ना, फल्ली तेल ना, मतलब सब्जी वाला तेल ला कुछ ज्यादा, थोड़ा ज्यादा करबे तब अच्छा मिठाथे कहिके। त ज्यादा बोले तो कतना कन डालो? ऐसे? भाई के? देख ना। भाजी के चाहे कोई भी हो, थोड़ा तेल रथे तब अच्छा ही लगथे। संगवारी हो, आप मन कोन कोन खा डरे हो बोहार भाजी, तेला कमेंट करके बताहू। कोन कोन ला पसंद है, कोन कोन ला नहीं पसंद, तेला भी जरूर बताहू। अउ मोला ये भी नहीं पता रहिस संगवारी हो कि भाजी ना एहम बनाथे, वहीम बनाथे, ऐसे करके। हमर मुकुल देखो, दर्पण देखे ल गे हे। जाओ। हाँ, बोल, का बोला था? महीम बनाथे। हाँ, महीम बनाथे कि नहीं जानत रहे मैं। अब ए दे ओकर बर फोरन में रेडी कर रहे संगवारी हो, देख सकते हो आप मन ह, लहसुन, सूखा मिर्ची और प्याज। प्याज थोड़ा ज्यादा मात्रा में है, डालथे तो का? मैं नहीं जानता, डालत होही, मैं डालत हूँ, डालत होही ना, कैसे नहीं डाल। दिखा, दिखा। तेल लान देना। हम अपन स्टाइल में बनाएंगे। हाँ। एग्जॉस्ट कूलर के भी आवाज आत होही, फर, फर, फर। अपने शरण मा ले ले। अतके हे 5:30 बज गया। अरे जी। मैं कपड़ा ले बर जाहूँ। संगवारी हो, थोड़ा गलती हो गया मेरे से। सबसे पहले ना सूखा मिर्ची डालना चाहिए था, मैं लहसुन ला डाल डाले। कोई बात नहीं, चलिए दोनों एक साथ डाल। वैसे एक साथ ही भून जाही दोनों ह। तब तेल ज्यादा है। हाँ, नहीं, तेल ज्यादा रहे तभी अच्छा लगथे। मही डालबे, तेल थोड़ा दब जाथे। मोला आय नहीं संगवारी हो बनाए बर। खराल धर लिस नाक कान। संगवारी हो खराल धर लिस। संगवारी हो, हमर मुकुल देखो कैसे दर्पण में खेलत, ऐसने खेलथे ये दर्पण में। बोले, "दर्पण दे दो," धानी अपन खेलत रहथे। झाऊ कर दे बेटा, झाऊ। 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 तो संगवारी हो, आप मन ह कौन से स्टाइल में बनाता हो, तेला जरूर बताहू। अभी हमन ओ साइड गे रहेन नहीं, प्रयागराज कोती। वहाँ भी बिकत रहिस ना? बिकत नहीं रहिस जी, मैं इतना देखे हूँ पेड़ मन में। अच्छा, पेड़ देखे हो? हाँ, पेड़ मन में इतना देखे हूँ भाजी ला। नहीं चिल्लाना बेटा, नहीं चिल्ला। मोर पता भी नहीं संगवारी हो कि भाजी ल बोहार भाजी कहिथे इसे करके। अब आज मार्केट में बोहार भाजी के पेड़ ला कैसे चिन्ह डरे? वाह, त गाँव जात रहे हो त गोलू लात नहीं रहिस का? त चिन्हे रहे हो, पहले नहीं पता रहिस ना, मैं अभी अभी जाने हूँ। काबर चिल्लाथस बेटा? ये हरामी चिल्लावत हे, क्या क्या? चल, झाऊ कर दे, चल। झाऊ। झाऊ। अब अपन मम्मी खोजही संगवारी, देखो ना, नहीं दिखत हे। ये टाइम पास खिलौना हे एकर। झाऊ। दिखत हो। नहीं दिखत हे। कहाँ रे मम्मी? अरे, एती दौड़ के जान लुका। एती, एती। तोर झाऊ झाऊ चक्कर में मोर प्याज भी जल जाही मुक्कू। ए रे झाऊ बोला तभी। झाऊ। एती, एती बर जाके लुका। झाऊ। झाऊ। ये मुड़ी उठा ना। झाऊ। पैर दिख दे रही साइड में। टिच्चू दे। इति दे। जा, जा खेलबे। संगवारी हो, एकर मन के नाम से ना इतना परेशान, एकर मन के चिल्लई, एकर मन के कचरा करई अउ हगई के मारे ना बहुत परेशान रहिथन हमन ह। ओ बेटा, मम्मी का बोलथे बेटा? तोरा? तो संगवारी हो, अब आगे भाजी ला ओइरे के बेरा। खरखराही का? काबर? नहीं खरखराय, जांच चलत हे। नहीं, नहीं खरखराही। गैस ला कम करे ना, भाजी ला डाल दे संगवारी हो। अब एमा का डालहूँ जी? कुछ नहीं डालबे, भुंजाही ना थोड़ा सा, तान मही डाल दे। त मही अउ एला भाजी ला एक साथ भूनथे का? हाँ, एक साथ भूंजे। थोड़ा गैस ला कम करके डाल दे मही ला। मही ला? जैसे अभी भाजी ला डाले हँव। नमक ला कब डालते हो? नमक ला डाल सकथस। अभी डालो? हाँ। अब हल्दी कब डालबे? हल्दी भी डालथे का? तब। तभे मैं कहिथँव कैसे पीला पीला दिखथे, काबर के वो वाला भाजी दिखत ना। हल्का से डालबे ना। हाँ। चुटकी भर असन। कोई में डाल दे रहते प्याज में, तब हो जातिस। ऊपर से भी डाल सकते हैं। नहीं, अभी डाल दूँ ना, अभी नमक डालत हँव। संगवारी हो, एमा ना थोड़ा से नमक डाल दे हँव। अब पहली बार बनात हन संगवारी हो, हमन घर में पता नहीं कैसे बनाते हाँ, सही बात, पहली बार ही जैसे पाए वैसे बना। नहीं चिल्लाना बाबू, नहीं चिल्लाना बेटू रे, ये तो वीडियो बना ना मम्मी है। जाओ कर दे, चल जाओ। अब एक कनी हल्दी तको डाल दे संगवारी हो, पता नहीं कितना पन लगे। का डालबे? हल्दी एक कनी डाले हँव। हाँ, एक कनी डालना है, ज्यादा नहीं डालना, एक चुटकी असन। हाँ, एक चुटकी डाले हँव। आज पूरा घर ना संगवारी हो तितर बितर फैले रहिसे। अउ मैं हा बंद कर दूंगा जास ना। का बर? बाजा सही पर पर पर। बाजन देखना तो जाना थे, गैस चलत हे इसे की क्या? दादरे दादरे का टेंशन लग गई। अउ दर्पण में देखथे ना, तो दूसरा मिट्ठू करके खेलथे। हाँ, देखत हस, देखत हस। जाओ। जाओ। मुको। जाओ। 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 इति आगे, इति आगे। बाय। वो तो जा, मम्मी चलेगी, जा। जाओ करना वहीं से। जाओ। मोबाइल धर लिस, मोबाइल। डालबे मही ला? डालो। जाला। अउ अच्छा सुक्खा भूंजबे। ले ना, तीही भूंजबे, ताहन मैं सिलाई करूँ। अतना मही डाल ना पूरा ला। मैं कपड़ा लेबर जाहूँ, नहीं यार, ज्यादा खट्टा हो जी। चल, आज भात के मरा ना, काल जो पी दूँ एक महीने। अतना भी भूंज हो जी, जाने कम कर। मतलब देख ना, आधा, बता। कतना कन डालूं बताबे? बता। संगवारी हो, मही ले मैं झपावत हूँ। बस, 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 एकदम खट्टा हो जाही। बस बोले, तहाँ रोक दे रहे हो मैं। अब भाजी एकेच कन ही, ज्यादा नहीं। मही संग में कढ़ी बनात तो देखे रहे, आज भाजी ल भी देख डरे। अब अच्छा सुक्खा कोवत ले भूंज दे, कान हो। Mummy, mummy. तो संगवारी हो, मिलथन एकर पके के बाद। कैसे? एकर नागिन डांस ला। एक आध दिन फोड़ तको दी। अउ ते कपड़ा ले बर जाहूँ का ड्रेस का? जाहूँ ना, जात ना, मैं सिलाई करे बर जात हूँ ना। त भाजी तोर हो गे? भाजी नहीं होए, होही भाजी ह। अउ दो तीन झन के काट देना बाकी हे यार, कब जाबे ते काट देना। चल ना जाबो। का बेटा? का हो गे? का? सामने खड़े हो ना बेटा। वाह, देख कथे हु हा। मैं अकेला था तो देख कथे। हाँ। जाओ। जाओ बोलथे संगवारी हमर मुक्कू। जाओ। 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 दादा, सुन रे। त चलो संगवारी हो, अब थोड़ा तैयार होए के बाद मिलथन। मोला भी कपड़ा लेने जाना है और एला सिलाई करना है, है नी? और तोला का करना बेटू? पकड़ो, पकड़ो, पकड़ो। पकड़ो, पकड़ो, पकड़ो। तो संगवारी हो, देख सकते हो, ये भाजी बनात हस कि मोबाइल कोचकत हस? हैं, व्लॉग डाले हस का? हैं? देखत रहे। कम हो गया का हल्दी? लगत तो है, डालों का? हाँ, लगत है, थोड़ा कम लगत। डाल दे थोड़ा सा। इतना डाल दो। हाँ। हैं? तो पूरा खरीदी वरीदी कर डलेन, बहुत अकन काम हो गए, फिर भी हमन नहीं बनाहन व्लॉग। तो मैं जाऊं? कहाँ जाबे हो? कपड़ा खरीदे बर। तोर भाजी बने के बाद जाऊं। चीख के। चीख के जाबे, टेस्ट करके ते हैं। हैं? ऐसे सोचत रहे। चलो ठीक है संगवारी हो, अभी भाजी बनथे, फिर मैं एक कन चीखूं, तेकर बाद जाऊं कपड़ा ले बर। त एक कन देखबे, जब तक मैं सील लेता हूँ यार। हैं? चटके काकर मत। फोन आए रहिसे? निशा ला। तोर भाजी है? हाँ। कतेक पान होइस? पूरा सूखा हो गए है। ठीक है। और सुखाई? दादा, मिर्चा ज्यादा हो का? मिर्चा तो मिर्चा दिखत है। थोड़ा सा सूखा। थोड़ा सा सूखा देता हो गया। चल त देखबे। तो संगवारी हो, भाजी पूरा बन के हो गया, रेडी। अब दिखा। यहाँ पोचका ही नहीं की था, लेकिन पूरा पोचक गया बा। बने है तो। पर ये वाला रहते ना फर फर, मतलब ना अच्छा से पक गए ना, फर ये हो, और का बोलते, तेल भी ज्यादा है। और ये नहीं होना चाहिए, का कहते, नमक ज्यादा नहीं होना चाहिए। नहीं हो, देख के नहीं डाले इसको। चल ठीक है, तब संगवारी हो। संगवारी हो, आज के ब्लॉग ला यहीं करथन समाप्त। मिलथन एक नया वाला ब्लॉग में। इसे तो कंटिन्यू रखना नहीं चाहिए, नहीं तो बहुत रखना नहीं से। कंटिन्यू रखबो ना, भात खाबो त अतना बेर दिखाबो नहीं कैसे लगिस। अच्छा, तो ते अभी जात हस? हाँ, मैं जात हूँ अभी कपड़ा लेबर। अभी मार्केट जात हूँ संगवारी हो, वो साइड के वीडियो देख ले। मोर तरफ से बाय।